नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. या वर्साक शाळेचो पहिलो दीस विशेष पद्धतीन. अंकोला आज जिल्ह्यात शाळा सुरू जालात. या वर्साक विशेष रीती शाळेचो पहिलो दीस साजरो केलो. अंकोलाच्या अवर्सा ग्रामात जाल्ल्या शाळा प्रारंभोत्सवात विद्यार्थ्यांक बैलगाडीत बसोवन मिरवणूक काडून विशिष्ट पद्धतीन शाळेत प्रवेश दिलो. या वेळा शाळेक तोरण फुलां सजवून श्रंगार केल्लो दृश्य मनमोहक दिसताले. हे विशेष आशिल्ले. या वर्साक शाळेच्या अशा पद्धती सुरवात केल्ल्याक पालकां भितर एक नवीन उत्साह आणि विद्यार्थ्यांक एक नवीन चैतन्य निर्माण झाले. ವರ್ಷಕ್ಕೆ ಹಾರ್ದಿಕವಾಗಿ ಒಬ್ಬರಿಗೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. फोटोडीला शूटिंग ನಂದಿದ್ದಾವ. फोटोडीला हळयाळ आमदार श्री आर.व्ही. देशपांडे हांकां आनंद अस्नोडेकर हेमी दिली शुभेच्छा. कारवार कर्नाटक विधानसभा निवडणुकी वेळार जिल्ह्याच्या जनतेले लक्ष फक्त कारवार अंकोला क्षेत्राच्या निवडणूक निकालाचेर आशिल्ले हे सत्य. पण या क्षेत्रात त्रिकोणी स्पर्धेची लढत असून तितूंत तिघांपैकी प्रत्येकालो प्रतिश्ठेचो प्रश्न आशिल्लो हे सुद्धा तितलेच मुख्य आसा. ज्या वेळार सतीश सैल आणि रुपाली नायक हेंचे भितर जंगी लढत असून ऐन वेळार माजी मंत्री आनंद अस्नोडेकर हेमी एंट्री करून मतदाराक एक आश्चर्याचो धक्को दिलो. तो काही जणांच्या दृष्टीन दुखद तर काही जणांच्या दृष्टीन सुखद धक्को आशिल्लो. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर प्रसारीत जाल्ल्या बातमेची समीक्षा खरी ठरली. ती म्हटल्यार आनंद अस्नोडेकर ज्या उमेदवाराक साथ दितलो तेमगेलो ह्या निवडणुकीत विजय जावूं शकता आणि तोच अंदाज खर ठरलो. आनंद हेमी काँग्रेस पार्टीक जाहीर प्रचार केल्लो. कारवार अंकोला क्षेत्राचे श्री सतीश सैल, हळयाळ क्षेत्राचे श्री आर.व्ही. देशपांडे हेमकां आपल्या अभिमानाली मतां दिवसाठी प्रचार करून एक जिल्ह्यात नवीन इतिहास घडयलो. आज जोयडात श्री देशपांडे हेमी येईल तेन्ना माजी मंत्री श्री आनंद अस्नोडेकर हेमी देशपांडे सराक हार घालून तेमगेलो आशीर्वाद घेवन फुडल्या वाटचालीक तेमकां शुभेच्छा व्यक्त केल्यात.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार होन्नावरच्या अळवे समुद्रात मच्छीमारी बोट बुडली 4 जण सुरक्षित अंदाज 20 लाखाचे नुकसान होन्नावर कारवार जिल्ह्याच्या होन्नावर कासरगोड व्याप्तीत एक मच्छीमारी बोट दुरुस्तीक म्हण येयली दुरुस्ती जाऊन परत बेलेकरी वचू वयतना होन्नावर लगीच्या अळवे लागी समुद्रात मोठ्या पाळाक आदळणं तिरंगा या बोटीचो तळभाग फुटून बोटीक उदक भरून बोट बुडू लागली तेन्ना बोटीर आशिल्ल्या 4 जणांक लागींच आशिल्ल्या फातिमा नावाच्या बोटीन रक्षण केले आणि बेलेकरीच्या कृष्णा हेमगेला मालकीची तिरंगा नावाची बोट संपूर्ण बुडून 20 लाखापेक्षा जास्त नुकसान झाला असो अंदाज केला कारवारच्या अस्नोटी भगतवाडा शाळेचे रोग पडणं अंगणवाडी आणि शाळेक नुकसान मोठो अनट टळलो कारवार आयच्यान शाळा सुरू जालात कारवारच्या अस्नोटी ग्रामपंचायत व्याप्तीच्या भगतवाडा प्रायमरी शाळेचेर आज सांजेर 5 वाजताना एक एकेशियाचो रोग मुळासकट उमशिल्ल्यान प्रायमरी शाळेचेर आणि बाजून आशिल्ल्या अंगणवाडी शाळेच्या मुल्याचेर पडण मोडतोड जावन नुकसान जाला तशेंच उदकाची सिंटेक्स टाकी फुटला भगतवाडा शाळेच्या कंपाऊंडात बरेचसे जांभळीचे आंब्याचे आणि एकेशियाचे रोग पयलीपासून आसात तितूंतले काही खूप धोकादायक आसात तेजेन शाळेच्या किंवा विद्यार्थ्याच्या हितदृष्टीन ते रोग मुळासकट मारचे खूप गरजेचे आशिल्ले म्हण ग्रामस्थान काही दिवसां पयलीं शाळेच्या शिक्षकेक रितसर अर्जी दिवन हे संबंधित धोकादायक रूख मान घेवन शाळेच्या विद्यार्थ्याक आणि शाळेक जावच्या अनावतापासून सुरक्षित रावचे म्हूण कळयले पण त्या वेळार शाळेच्या शिक्षकेन उलट अर्जदाराक विचारले की हे रूख मार म्हूण सांगचे तुमकां कितें अधिकार असो प्रश्न विचारून अपमान केल्ली घटना घडिल्ली शाळा आयच्यान सुरू जाली सांजेर 4:30 वाजताना सुटली आणि 5 वाजताना रूख पण शाळेचे नुकसान झाले आज पहिल्याच दिवसात विद्यार्थी उमेदीन येयले जर तर शाळेच्या वेळात ही घटना घडत आशिल्ली तर विद्यार्थ्याला जिवाक कितें अनाहूत घडू शकताले कितले तरी वेळा शाळेच्या बाईक सांगून सुद्धा कान मनार घेनासतना गप राविल्ल्यान आज हो प्रसंग घडलो टायम बरो आसा म्हूण सुदैवान कोणाल्या जिवाक काय अपाय जालो ना हे नशीब जर कितें अनाहूत घडत आशिल्लें तर तेका जबाबदार कोण आशिल्लो कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या बातमीदारांक घटनास्थळार भेट दिवन थंयच्यानूच संबंधीत अरण्य खात्याचे फॉरेस्टर श्री बसवराज हांकां संपर्क केलो तेन्ना तेमी सांगले की ह्या धोकादायक रुखा बद्दल आपल्याक किंवा खात्याक कोणीच कसलीच माहिती दिल्ली नाशिल्ली तशें आसल्यार ते धोकादायक रूख वरिष्ठ अधिकाऱ्याक नजरेक हाड ती मारची वेवस्था करत आशिल्ले अशें तेमी उत्तर दिले पण कितले वर्साच्यान हे धोकादायक रूख आसून संबंधीत शाळेची बाई ते रूख मारसाटीर आपल्या शिक्षण खात्याच्या वरिष्ठाल्या नजरेक हाडन तेजी चौकशी करची सोडून खिंची धैर्यार गप्प आसा आनीक कितलो अनाहूत घडची वाट पळयत काय कितें असो सार्वजनिकालो प्रश्न आसा आता तरी या शाळे कंपाऊंडाचे रूख मारून विद्यार्थ्याल्या पालकाक या हुस्क्यांतल्यान मुक्त करतलो काय कितें अशें सार्वजनिक म्हणटात शिक्षण खात्यान या प्रकरणात लक्ष घालून संबंधित बाईक कानमंत्र दिवू जाय की विद्यार्थ्याला जिवा कडेन खेळ खेळचो न्ही म्हण अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173 एडमिशन सुरू आसा नर्सरी प्री KG LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले
विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कोंकणी भाषेच्या उदरगतीसाठी 4 जुनाक चित्ताकुलात खास सभेचे आयोजन. कारवार. कोंकणी भाषा ही संविधानाच्या 8व्या वळेरीत मान्यता प्राप्त म्हणून घोषित झाला आणि त्याच भाषेचो ज्या कारवारात 95% जास्त लोक मातृभाषा म्हणून उलयतात, व्यवहारात, बाजारात, घरात तीच भाषा वापरतात, याच भाषेचो काही विघ्न संतोषी लोक अपमान करतात. संविधानाच्या मान्यता प्राप्त भाषेक अपमान करून सरकाराल्या नियमाचे उल्लंघन करतात. कारवारात गेले थोड्या दिवसा पयलीं कोंकणी भाषेच्या बोर्डाक कन्नड रक्षण वेदिकेच्या भाडोत्री गुंडान काळे फाशिले. तेजी न्यायालयीन लढो चालू आसा. कारवार वाठारात सगळ्या भाषेचे लोक समाधानान नांदतात. भाषा वयर उत्पन्न करून हे लोक राजकारण करतात. नगरसभेन ठराव करून राजभाषा कन्नडा बरोबर कोंकणी देवनागरी लिपीत सगळे दिशादर्शक रस्ता फलक बरोवचो ठराव पास केला. तरी सरकारी नियमाप्रमाणे कोंकणी भाषा देवनागरी लिपीक योग्य स्थानमान आणि भाषेची अभिवृद्धी जावची या उद्देशान कारवार चित्ताकुलाच्या कणसगिरी रोडार श्री महामाया देवस्थाना बाजून ग्रोवर्स क्लबच्या सभागृहात आयतार 4 जून 2023 सांजेर 3 वाजताना कोंकणी भाषा अभिमानी संघा वतीन सभेचे आयोजन केले असून सगळ्या कोंकणी भाषा प्रेमीन मुजरत या सभेक बहुसंख्येन हजर राहून आपापलो सल्लो सूचना देऊन भाषेच्या अभिवृद्धीसाठी योग्य क्रम घेऊन पुढली रूपरेषा मांडची आणि कोंकणी देवनागरी लिपीक योग्य जाग्यार स्थानमान देऊन संविधानात्मक हक्काची अंमलबजावणी जावच्या विषयाचेर विचार विनिमय करसाठी सगळ्यान हजर रावचे असे कोंकणी अभिमानी संघाचे दत्तात्रय नायक आणि सदाशिवगडचे कोंकणी संस्कृती मंडळाचे अध्यक्षा श्रीमती उषा राणे हेमी विनंती केला. समस्त कोंकणी भाषिक अभिमान्यांक माये मोगाचो नमस्कार. मानेस्तानो आमी सगळीं कोंकणी आवयची भुरगीं आमच्या तना मनात, काळजात आनी रगतात कोंकणी भास आनी कोंकणी संस्कृती भरला. कोंकणी आवयचे बाळ कडू आनी कोंकणी आवयची संस्कृती घेत आमी ल्हानाचे व्हड जाता. पोटाची भास खंयची आसूं पूण आमच्या काळजात आनी रगताक भिनला, ओठार घोळटा ती आमची आवय भास कोंकणी. तिचे संरक्षण आनी संवर्धन करप, तिका तिचो मान शान आनी हक्क म्हळ्यार संविधानात्मक हक्क मेळोवन दिवप हे आमचे परम कर्तव्य आसा. देवादेन आमच्या आवय भाशेक योग्य तो न्याय आनी हक्क मेळटले अशे संकेत आमकां दिसून येतात. ह्या विशयाचेर विचार विनिमय करचे खातीर आयतार तारीख 4 जून 2023 दिसा सांजे 4 वरांचेर ग्रोवर्स क्लब हॉल सदाशिवगड महामाया देवळा लागीं मिटींग आपयल्या. ह्या मिटिंगेक बहुसंख्य कोंकणी भाशीक अभिमान्यांनी बहुसंख्येन उपस्थित रावन आपले विचार, मत, सल्लो, सुचोवण्यो करच्यो आनी आमच्या मातृभाशेच्या प्रेमाचो संघटीत अभिमान दर्शोवचो अशी सगळ्यांक विनंती. जय कोंकणी, जाय कोंकणी, जायात कोंकणी. देव बरें करूं. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.